कि आइल बानी तोहरा गलिया अरे केने बाड़ू हमर ललिया आ देखना इया रहवा के कैसन भइल बा हलिया बढ़ता बेचैनी ये दादा मुश्किल भइल बा कि बढ़ता बेचैनी ये दादा अब मुश्किल भइल बा जीना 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 जीना। रुपेश भैया बोली ना पुदीना। हाँ बेचैनी ये दादा मुश्किल भइल बा लेकिन देखो कुछ करिया बाकी हल्ला गल्ला मत करिए ठीक बा। तनी रुपेश भैया बोल दे एक बार। अरे तनी आवाजवा बढ़ाई था मर दे इनकर इनकर चंचल जी बोली ठीक है। जीना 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 ले लो पुदीना पुदीना। ए विकी जरा मेरा मोबाइल निकालो बड़ा वाला और यहाँ मेरे पास आओ। अब हम दिखाते हैं कि आप सबका वीडियो ना हम लाइव चलवाते हैं अपने पेज पे। जरा वीडियो बनाओ तो एगो वीडियो बनाना लाओ। उससे क्या होगा ना कि मुझे लगेगा तो कि कितने लोग मानते हैं इसलिए आओ। कि बढ़ता बेचैनी ये दादा मुश्किल भइल बा लेकिन अब पुदीना पे डांस कैसे करे के बा तनी तू ना हाथ ऊपर रख के हल्ला करके तनी गर्दा करके का लेला पुदीना लेला पुदीना लेला आइल बानी तोहरा गलिया केने बाड़ू हमर ललिया देखना इया रहवा के कैसन भइल बा बढ़ता बेचैनी अच्छा तो नहीं तहार का नाम है चांदनी चिरंजनी। इधर आओ तो नाम चिरंजनी है चिरागना तो का नाम है चांदनी। अच्छा चांदनी नाम है तो चांदनी से पुदीना बोलवावल जाए बोल। अच्छा शर्माई के नहीं खी काहे से कि वो पेड़ कवन जे में भाव नहीं खी और कलाकार कवन जे में पुदीना बोले के स्टाइल नहीं खी तनी बोल दा पुदीना पुदीना। अच्छा ऐसे बोला पुदीना बोलो पुदीना बढ़िया बोली हो हैं का है कोमल है नहीं आई वो ई गोबारी जीना जीना। तू पुदीना बोल बो। अरे बोल ले लो पुदीना। अच्छा अच्छा कल हाँ हाँ कर दो ले लो। अच्छा मैं हमारे साथ है। अच्छा स्टाइल मार दो कि पुदीना हाँ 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 पुदीना ले लो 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 पुदीना गोरी आके हसीना ले लो पुदीना। कहाँ बितावला ना तुरंतिया कहाँ बितावला ना कहाँ बितावला ना तुरंतिया कहाँ बितावला ना
चांदनी तू है नियो आके गर्दा का बारो ए कोमल तू वही जे रहा एहियो तनी इधर भी जवान लोग हैं आइए इधर खाली गौतम भैया पे ध्यान रहेगा का कि निकला ना निकला जल्दी निकला बाहर निकला ना निकला जल्दी निकला बाहर अब भैया की तरफ से बहुत बहुत पुरस्कार गांव के लभरवा मुन्ना भैया आइले है हमने के पैसा दे के जाता रहे कि बस हो गया ऐसे थोड़ी हो जाता है। आपके यहाँ आए थे तो आपसे डांस नहीं करवाए इसलिए कि मान लीजिए गांव परिवार समाज है मेहरारू देख ली तो घरे ले जाते ऐसे नाम नचवाली लेकिन नहीं जाते क्यों नहीं खींगा तो कि निकला ना निकला चल ले एक बार तू तनी डांस करवा दे तू एक तनी पकड़ो हाथवा पकड़ो ए अरे सुनो ना आज के दिन में देवर बड़े हेर से तू आवो हेर से तू आवो हेर से तू आवो हम गाना गाता नहीं कि मिले खातिर गाना सुन ले बड़ू की ना ये गाना में हमारे को 4 गो लाइन रहे 4 गो रहे ओ में कहल जाला ना 1 मिनट भाभी आती हूँ टिली ली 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 अच्छा ई बोल दो तनी टिली ली बोल दो देखो तू तनी टिली ली बोल दो बोला टिली ली इके बोल रहे इके बोल ए रुपेश भैया इधर आइए तनी एक बार बोल दी टिली ली एक बार और इधर इधर एक बार और कैसे रुपेश भैया और आगे आइए हाँ हाँ सरवन भैया हाँ बोलिए तो बोलिए बोलिए एक बार की काहे लाया इलवारा मिले हो भीतर से मन हमर गिले हो कि पकड़ाई बा ता दुख बड़ी होई मोरी मैया की जाए निर्दयिया आ जाई है भैया रुक जाइए कि जाए निर्दयिया आ जाई है भैया कि जाए निर्दयिया लेकिन एकरा के डांस करके कैसे गा के बतावे के बा ठीक बा कि काहे लाया बड़ा मिले हो भीतर से मन हम मिले हो काहे लाया बड़ा मिले हो भीतर से मन हम मिले पकड़े तो दुख बड़ी होई भैया जाए निर्दयिया
आइल बानी तोहरा गलिया